माधव एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाओ। कनी एक बार ताली बजा देबे सब गोटे हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो झुक झुक दिया पर ललना भवनवा के भाग जागल हो झुक झुक दिया पर ललना भवनवा के भाग जागल हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो। छतिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो छतिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो कि छतिया तो हुए जैसे बाबूजी के अखिया हो माई के हो ललना दुआरा पर बाजला बधैया आंगनवा उठ सोहर हो ललना दुआरा पर बाजला बधैया आंगनवा उठ सोहर हो झुक झुक दिया पर ललना भवनवा के भाग जागल हो झुक झुक दिया पर ललना भवनवा के भाग जागल हो। कनी एक बेर बरुआ के आशीर्वाद भरल ताली बजा दियो सब कोने दुनु हाथ में उठागा हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो ललना लाल होई है फुलवा के दीपक बनवा में आस लागल हो। और दू लाइन और कहा कि कोने बाबा छुनिया गढ़ावल कोने से मेढ़ावल है आहे कोने बाबा छुनिया गढ़ावल कोने से मेढ़ावल है आहे कोने दादी लेल जन्म के सहोरिया जी के मूरन है
क्षण में